आज आली बात केवूं और धणी री एक लुगाई री। तो धणी लुगाई नित रोज बे किकर लड़े, दिन उगे न बा पत्नी लड़नी हरू वे, दिन उगे न लड़नी हरू वे। तो पत्नी रे कई नशो है लड़ाई रो, तो ना तो बारे टाबर ना टिंगर। जण धणी ने रीस आई एक दिन, कियो रे भला भगवान, रोजीना आ कई लुगाई है, डेली लड़ायां करे। तो किकर तो बो धणी जावे रियाणे और एक रात भर कांकड़ में रे जावे। तो रात कठे रेवे? एक बावड़ी माथे, उठे सर्प मोटो मिणधारी सांप नी रे, तो बो आन बी थैली में बड़ जावे, तो बीने थैली में बड़ जावे और बो घरे लेन आवे के भाई मारी पत्नी ने खा जाई, एन मारे गांदो मिट जाए, नित रो लड़ाई करे जण काई करूं के। तो किकर हाप लावे, एन किकर भगवान बीने लड़को बणावे। जिणी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो एक गांवड़ियो गांव हो, उठे वो एक किसान रेवे। तो वो किसान रेवे, धणी लुगाई दोनों आपरा घरो धंधो करे, काम करे। तो बिनी लुगाई री काई आदत है, नित रोज बिन धणी लड़े, बिन नेम पकड़ीज गो। बा तो बू फू काढ़े तो धणी लड़े, पाणी लेन आवे तो धणी लड़े। धणी मन में विचार करियो रे कि अड़ने तो भगवान आपां ने बाल बच्चो दियो कोनी। जे आपां रे टाबर टिंगर रेतो नी, तो बिन बीसू बाहर जाता। ए लड़का ने रमावण वास्ते जाता, लड़की हती तो बिन रमावण जाता। हम कई मिसू रोजीना बारे। आ लुगाई हाचा झगड़ा करे भाई दिन उगते ही। तो एक दिन रीस आई। रीस आई बू तो बो कई कियो कि मैं तो कमाऊं ने खाऊं ने जाऊं। लुगाई ने कियो। हम लुगाई ने ठा पड़ी कोनी के भाई आपां रो धणी रीस माथे जावे रियाणे। तो के मारे काई करनो, जाओ कन के। रोजीना छाती रांधो अठे। बू गाबा घाल थैली में, रवाने हेन भूखो तिरो जातो। बेता बेता बू कासी भाम में गी परो। बो कासी भाम में गियो, बो धके बावड़ी आई मोटी। कियो रे, तिरा मरां। भूख बिना तो रह जावां। पाणी बिना नी रह जे। तो कियो अठे नी वे तो विश्राम कर लां। एन अठे हू जावां, एन पाणी हाणी पी लां, पछे धके रवाने ही। लुगाई आगे काठो धापगो मैं तो। बो मन में विचार करे। तो बू थाकोड़ा नींद तो आवे ही है। बो तो कोई पाणी पियो न कोई बात, बो तो हुई। थैली मेल दी पाड़े, एन जूता खोल दिया, नींद ले। एड़ी नींद आई बू। अड़ने काई करे, मिणधारी सांप, बड़ो सर्प मोटो। बो हाप रे बम्बी में नी रे। बो बम्बी में नी रे, बू भ्रमण करने बारे आवे। तो कड़े अड़ने फिरे, अड़ने फिरे, बो देखे बो हुतो जको मिनख ने। बो तो बू घणी करीन कोई थोड़ी एक थैली रे माई बड़। बिन किसान री थैली पड़ी नी, बो में बड़गो। तो किसान भिड़े कन दिन उगो न उठियो। कियो रे, रात भर आपां हुता रेगा। जे शेर चीता आई जाता तो आपां ने खा जाता तो दोरा मरता। एन जे खा जाता तो खा जाता। लुगाई आगे नी जिन धापोड़ा हा। बो मन में विचार करे। तो बू खेंकारो करियो, उठते ही मिनख खेंकारो तो करे ही है। तो बू खेंकारो करियो, उन टाइम सर्प पर डरे तो है ही। के रे, मान का दे। तो बो खेंकारो करियो न के बो एकदम हालियो थैली में। हड़बड़ हड़बड़ हालियो। बो ही डरियो कि रे, के कोई जिनोर नी बड़गो, कोई बिजनोलियो बड़ियो है, कोई जीव जिनोर बड़ियो है। तो निंग तो करां, एकदम हाथ नी घालां, तो बो जीव भलो होवे। अचानक मरे जको तो अलग बात है, हम जाण क्यों मरी जे। तो बो जान कोई हेजड़ी कांटा डाली लायो, लान आगो पाछो करियो न के सर्प, बो सर्प एकदम इन देखते डरतो चिपगो, थैली रे माई ऊंडो, गाबा रे माई बड़गो। बो मन में होच्यो रे, रात दिन घराली लड़े, हाथे रोटी करनी हकरी। इने सर्प ने ले जाऊं घरे, एन बिने कोड घणो के होना गेणा रो, एन कपड़ा रो। जको मैं थारे गेणो लायो तू फेर। बा पूछी लायो कठूं, तो आपां झूठ बोल द्यां, चोरी कर लाया। बा तो आपरे बू मुंडो बांध ले थैली हाथ में, पाछो घरे। बा लुगाई बू फुबारा काढ़े बैठी। तो कियो रात भर मैं आया पाछा। थाने कुण झेले? थाने कोई झेले को? थे तो कळे कंवरा हो जो पाछा। कियो मैं तो कळे कंवरो कोनी, थू ही झे। पण थारे होनो गेणो लायो हूँ। तो वो लुगाई ने काई कोड है, होना गेणा रो के कपड़ा रो? पेरन ओढ़नी शौक है और दूजी की है कोनी। तो काई कियो के थारे मैं गेणो, के राजी हुई, के लाया कठूं? के मैं चोरी करन लायो। तो बा काई मन में होच्यो के मारे काई करनो, आपरे माथे फर्ज बंधियो। आपां तो पेर जी की बात करो। तो कियो कठे दो मंजिल हो, के अठे नी पेरनो। अठे पेरे जण कोई लोग दुनिया देखे जण के ई तो कठूं आयो होनो गेणो। के जणा काई, थू तो परे मैं हाल में बड़ जा, आडो दे दे। हाल में बड़ जा न आडो दे। तो कियो बात तो की कोनी, मैं तो मारे माई बड़न पेर लेऊं। थू दखण बण ठण रे, केड़ी करे लागे मैं देखूं थने। बो जो काई कियो के इन पापो काटूं। हाथे रोटी करनी हकरी। मने धपाई दे नका नका। आ लुगाई तो मने काटो धपाई। सरप खाई जी। पछे बोबाड़ा करी जण आडो खोल। हमें बू बा सरप ने लेन बड़ी खाती खाती कियो रे, तो कितो होनो गेणो लाया। थैली भारी है। ले जा बू उनके बार बा माई बड़ी, बारलो आडो दे दियो। कुण बिन धणी? खूंटो दे। बा आडो खोल बू देखे बिने फूट री खोली थैली री गांठ डोरी। ओ सरप बू सुणसाड़ करे, है ना, डरी। अरे पतिदेव सरप, पतिदेव सरप, थे तो मारे माई धोखो कर। बा माई डाडे, कियो छो डाडती। वो पति के, छो खाओ तो छे छोड़। पछे आडो खोलूं जिते खोलूं कोनी। तो वो बा डरती एकदम बेहोश है। बेहोश हुई बू, एन बो सरप जको बढ़िया दोबरो बालक बणगो। इतो फूटरो लड़को बण, एन बिने माचा रे पगां ती बैठ। फूटरो बैठो, हारो लियोड़ो माचा रे पगां रो। एन के बोई बैठ बैठो। कणे अड़ने फिरे, कणे अड़ने फिरे। लुगाई री आंख खुली न के कियो रे लड़को कठूं आयो? है के लड़को कठूं आयो? भाई लुगाई देखे। एन के कियो रे अठे सरप हो। एन ओ लड़को आयो कठूं? तो वो लड़को बोलियो कि ओ माता जी, मैं थारो बेटो हूँ। तो आयो कठूं थू? के मने भगवान भेजियो। वो धणी मन में विचार करे, आ बातां करे किनूं? इने सरप तो खाईगो, कणा के लिए बबाड़ा करे। तो कियो आडो खोलो, आडो खोलो, के वो धणी के खोलूं कोनी। अरे आडो खोलो जी की बात करो, आपां रे भगवान बच्चो भेजियो। है के आपां रे लड़को भगवान मेलियो। तो बिन हाथ आयो कोनी। के वो लड़को ही बू चूचा करे न बोले रोवे। तो कियो रे बात तो बात सही है। आडो खोलां दगाने। आडो खोले न बू और रूपवान, इतो फूटरो घड़ी देखे जड़ो। तो कियो भाई तू आयो कठूं? के मने भगवान भेजियो, थे सरप लाया, मैं सरप रो बेटो बण। है के सरप रो बेटो बण गो। तो बू राजी या धणी न लुगाई। के जण आपां रे काई छे जी। ओ लड़ाई न झगड़ो हगळो मिटे। मिट गो। आपां तो इण लड़का ने रमावां, मोटो करां। तो काई कियो कि मैं थारे सरप रो बेटो तो बणियो हूँ, पण राजा ने मती कहजो। है के जे राजा साहब ने कह दियो नी, तो राजा रो लड़को कोनी, खाली एक लड़की ज, मने उठे ले। तो कियो नी केवूं। तो बू बिन बड़ मोटो करे, बिन लड़का ने फूटरो दूध पावे, पाले पोसे जण क्यों नी मोटो वे। बो 21 बरो लड़को है। अड़ने काई करे बू राजा रे दरबार में जावे। क्यों बो किसान हता ही करने। लड़को बोलियो, पिताजी मैं हाथे हालूं। ए बेटा थू रावळा में? के नी नी मैं हाथे हालूं। तो वट जेल। तो कियो हाल जा। हमें बू उठे राजा साहब रे उठे जावे, राजा साहब रे कचेड़ी जुड़ड़ी। किसान ने देख्यो, वो लड़को हाथे देख्यो, राजा रे आंखां ठहर गई। क्यों रे केवे न किसान रे लड़को ही कोनी, ओ लड़को इतो मोटो न फूटरो खूबसूरत। मारे राजा महाराजा रे लड़को कोनी, इतो मस्त फूटरो। तो कियो लड़को, कियो भगवान रो है, बाजरी माता रो। तो कियो लायो भाई थारे ओ हो कठे लड़को इतो बड़ो कीकर करियो? कियो आपरे नाना ने रेवतो। छोटो को ए नानी नाना ले। तो भाई बढ़िया बात, आ तो खुशी री है। वो लड़को वो मन में होचियो, आपरा पिताजी ने पहला पूछ्यो, ओ पिताजी, इण गांव में नाडी निवाण नेड़ा कोनी काई? जण कियो बेटा अठे थे को। तो वो लड़को वो अड़ने ज्ञान देवे, अड़ने देवे। उड़ने काई करे के राजा साहब रे घर रे लारे बढ़िया होद खुणायोड़ो, चार खुणा रो मोटी होदी। बा किने? राजकुमारी वास्ते। बा एकाएक लड़की। बा नित रो जावे, हिनान करे बिण मांयने। दासियां ने हाथे ले जावे, दासियां ने उबाण दे बारे। एन आ फूट री चारूं मेर डुबकियां मारे ने हिनान करे। मांय झूले। एन पाछी आन मेलां चढ़। बा नर नांव रो मुंडो ही नी देखे। तो बो लड़को बो उठीने यूं बारी राखी दीवार भिंती में। के यूं गळो काढ़ देखियो, के क्यों रे आपां रे पिताजी के नाडी ने कोई निवाण। ओ बढ़िया बणियो देखियो जिसका नाम नाडी इतनी बढ़िया। मैं तो इणमें कणा जाऊं, कणा झूलूं के। तो वो रवाने होण लागो उठन। तो बिण पिताजी बोले, ही जा बेटा। के पिताजी, मैं पाछो, हैं, मैं पाछो आऊं के। मैं ही अठीने फिरन देखन आऊं राजा साहब रे बाग बगीचा। तो पिताजी एड़ो केन बहम करे के भाई म्हारो लड़को अठे जाए झूलने। वो तो बू बारले पाड़े आन भींती रे दीवार कने एन सरप बणियो। सरप बणन बू बिण बारी में के नी रियो। बिण एन खन्ने गयो होदी रे, एन पाछो मिनख रो रूप बण। वो तो बू मायने जान पड़, चारूं मेर डुबकियां मारे न आ हिनान हंपड़ा करे फूट रा। वो लड़को। वो तो आप हिनान हंपड़ा कर, एन पाछो हगे ही बारी रे मायने सरप बण, एन बारे आन पाछो पिताजी कन बैठ। अठीने बे दासियां जावे। दासियां उठीने निंग करने जावे, दासियां बोली, बाईजी, बाईजी। के काई? के थे तो सुबह बेगा 4 बजे हिनान करन आया। पाणी गिदलूड़ो पड़ियो के यूं। थाणे परबाय रो भळे हिनान थे करने गया काई? के मैं तो नी गी। के जण कुण झूलन गियो? बिण लड़की ने रीस आई, राजकुमारी ने। के इनो पतो करो। पतो लगाओ, मने केवो हो जो कि जको भाई जीव जिंदर, मैं तो किणी बड़न दूं ही कोनी अठे। कोई नी हिनान करन दूं कोनी, म्हारो परबाय रो कुण हिनान? मैं तो कोई इतो बिचो ही नी बड़न दूं चिड़ी रे। तो दासियां ने बू बटवाण रुकली। के जको जिनस आवे नी, बुने थे 5-10 एक भेळी हो जावो। मिनख वे तो, लुगाई वे तो, पकड़न ऊब। मारू मां नी थकरो, ने मारे पिताजी को डंड दिराऊं के, मराऊं के। तो बू बे दासियां देखे, तो वो तो आपरे बे निंगे राखे लाणिया। बे निंगे राखे के वो तो हगे ही पाछो नित रो जावे आप पिताजी रे हाथे। बिण बारी में कर बू बण, वो तो सरप बण जान झूलन बारे आवतो दीसियो। के कियो बाईजी, बाईजी, लड़को है के? लड़को हिनान करन जावे। तो बू बो दीसियो न धके जाता वो तो सरप बण निंगे आयो को। तो कियो बाईजी, मैं हिनान करता देखियो, बारे नीरता देखियो, धके करने गायब। तो कियो आज पूरो निंगे राखो थे, झपकी मती लेजो। थाने कठे नींद आयगी? के नींद नी आई भाई। के जणा आज थे यूं करो, चारूं खूणे ऊब जाओ। लड़का ने हगे ठोड़ ठहराय ऊबो राख देजो। मैं जाणू मारो काम। हमें वो लड़को हगे पिताजी रे हाथे आवे रावळा में। के पिताजी, मैं पाछो आऊं फिर घूमने। के जा बेटा। राजा साहब भी के भाई छो खूबसूरत लड़को है, फिरे अपनो काई है मारो। फिरन दो। राजा रे मन में हैगी के जवाई बणाऊं। हमें बू तो जा हगी दीवार मां खन्ने, ओ बढ़िया सरप बणे मोटो। मिणदारी सांप बण बू बारे जाता ही बू माई बड़ता ही पाछो मिनख रूप बण जा। जाता ही बिण मायने झूले करे ने डुबकियां मारे ने। एन बे दासियां हेलो करियो, बाईजी, बाईजी, हटके आओ। लड़को बारे आवण आळो है। बारे आया पछे मन धारे को। पछे की रचना बणे, मन तो दिसे ही कोनी। बे बाईजी तो हटके धम धम करता आन ऊबा रे। लड़को बू हिनान हंपड़ा करन बारले पाड़ आवे। एन के बाईजी निजरू निजर मिली, बाईजी री आंख्यां ठेर। बाईजी कियो रे, आपां का मरतू डंड दिराई देवां, मराई देवां। इतो खूबसूरत लड़को, राजा महाराजा रो लड़को ही कोनी वे। मैं ही रूपवान कोनी इत्ती। एन इने भगवान बेमाता निकमी बेन घड़ियो के। इतो फूटरो न ओ तो के मारे शादी करे जेड़ो। बाईसा तो बू बिने देखती। लड़को कियो, आडा क्यों फिरिया? काई बात है? तो के मारे एक बात री शर्त मानो, तो मैं थाने केऊं, एन थाने छूट करूं, नी थाने मराई देऊं। तो कियो, बोलो काई? के मैं हूँ राजा री राजकुमारी। थां किणरो लड़को हो? तो वो बतायो, फलाणा फलाणा किसान रो लड़को हूँ। तो इतना दिन कठ रहतो? तो के भाई मैं म्हारा नाना ने रहतो। तो मैं कहूँ जकी बात स्वीकार करो, जणा तो करूँ मैं थाने छूट, नी मैं थाने मराय। तो बोलो। तो के थाणू शादी करूँ मैं। तो वो लड़को कियो, वा जण काई चाहिजे? भाई आप राजा री राजकुमारी, शादी करो जण म्हारा मायत रो हारो आय। तो कियो के कोनी, शादी कर लो, नटूं कोनी। तो बा लड़की जा बू मेलां माई धम धम करती, पहला बाप ने हुंकारो भरती कोनी के म्हारे मनपसंद हो दूं लड़को। बा पिताजी ने ऊपर बुलाया। कियो माताजी, के हाँ, के पिताजी ने ऊपर बुलाओ, मैं तो कहूँला नी। थे पिताजी ने कहजो के वो थारा आवे न किसान रो लड़को, इण साथ में बाई री सगाई कर, इण ब्याव मांड दां। जो थाने कहणो पड़ेला माताजी। कियो कह दूं बेटा, तू तो नी हाँ भरे कोनी। इण घरे हामी जवाई आयो जण काई चाहिजे के? कुण के बेन बाबू। दासियां ने कियो, दासियां जाओ ठाकर सा ने ऊपर लाओ। दासियां आई धम धम करती ने कियो ठाकर सा आपने ऊपरे राणी सा बुलावे। कियो राणी सा रो काई काम एड़ो? के बाई सा ने राणी सा दोनों कियो। राजा साहब होच में भरीजगा। कियो रे मारो काई काम पड़ियो, पण जावां तो खरी। इण किसान ने कियो भाई तू अठे बैठ रहिजे, मैं पाछो आऊं। राजा साहब ऊपरे जावे, राणी सा ने बा लड़की बैठी, तो लड़की खुशी खुशी में बू। राजा मन में होच्यो, आज मारी बाई रे इतनी किकर खुशी? खुशी है। इतनी फूटरी चेहरो भरे। हदी तो मारी बाई कदी मुंडो ही नी देखे, किनो ना मने ऊपर बुलावे। तो अब इण माताजी बोलिया लड़की रा, कि ओ पतिव्रता, कियो काई, के आपां रो बाई सा रिश्तो करनो। करनो है। तो बाई सा हुंकारो भरे तो कोनी? हाँ। के बाई सा हुंकारो भरे, वो किसान आवे नी, हाँ। उण हाथे लड़को है नी, हाँ। उण साथ में बाई सा हाँ कर। तो जण काई चाहिजे के? वाह। भाई मैं तो घणो ही परणाई दूं के। वो तो रोजीना आवे, वो मारी मन में भायोड़ो है। भायोड़ो। पण मैं डरतो कूं को। नहीं। आ नी मारी बाई नट जा तो मारो भूंडो लाग जा। लाग जा। इतो खूबसूरत लड़को देख्यो वे तो अपणा रावळा में ओपे जेड़ो। अच्छा। तो बू वे तो आपरे फट देणी जान धम धम करता जान कह्यो किसान ने, के भाई किसान, अच्छा। कियो काई, के आपरो लड़को है नी, आपरा लड़का ने मारी बाई परणाऊं। परणाऊं, हाँ। तो कियो आप हो ठाकर सा, ठाकर सा। मैं किसान छोटो। छोटो हूँ। आप इतना मोटा राजवी ने मारा बच्चा ने, हाँ। के नी, नी, मारे कोई लेणो देणो कोनी। कोनी। थारे काई लियो, मैं थाने मालो माल कर। बढ़िया मारे जेड़ो जेड़ो दो मंजिल मकान बणाई दूं। वाह। एन था मारे ज्यूं ज्यूं थाने पा धनवंती कर। वाह। एन मारे जचे तो मैं राज ही दे दूं। दे दे सा। राज तिलक दे दूं मारे गाँव इन लड़का ने। हाँ। जवाई सा ने। हाँ। तो कियो थाणो मन हेगो तो परणाय। बू आछी तरह बढ़िया ब्याव देख्यो वे तो के भाई हवो कढ़ावो, हाँ। एन हवो मेलो। मेलो। हवो कढ़ा न बू होना रा नारियल मेल दिया। तो कियो बढ़िया लेन आवणी, राजा महाराजा लावे न जेड़ी जान लाणी। लाणी है। किसान ने चिंता बढ़ गई। कियो रे भला भगवान, ए है मोटा राजवी। राजवी। आपां कठू लावां न कठू होनो गहणो इतो। एन आ राजा री राजकुमारी फूटरी घड़ी देखे जेड़ी। चिंता करी न वो लड़को बोलियो, पिताजी क्यों चिंता करो? के बेटा चिंता आवी जे। घर में आपण जी तो है ही कोनी, की कर सालू। के तो चिंता मती करो। हालो आपां रे हाळले खने, हाळले नीवा में खोदो के बात मती करजो। कियो नी करूं। चार चरू है होना रा। हैं? के चार चरू, के चार चरू खोदो न काढो। चार चरू काढ़े न वो किसान राजी हुयो, वा रे लड़का, वा रे लड़का। एड़ो तो बेटो किनी जलमे, जलमे जो कोई न्याल नी करे। कोनी करे। ए सरप रो लड़को जलमियो न आपां ने मालो माल कर। चार चरू काढ़ माई मेलिया बू न होनो गहणो घड़ायो। वाह। अने पूरो गांव निवतियो। निवतियो है। के भाई 5-7 दिन मारे जान चढ़े जिते घरे जीमणो। जीमणो है, रोजीना हमेशा। हदे तो बू बिन मन मोटा न घर में तोटा। तोटा। खन्ने वे जण कुण पाछो वे? कोनी वे। तो बिने खन्ने आयो बू ने गांव ने निवतो देवे। देवे है। के भाई मारे लड़को 7 दिन तई मैं घी पाऊं नी। जिते जीम जो। जिते मारे घर जीम जो जान चढ़े जिते। हाँ, सा। राजा रे बाता बूटे घी। घी है। राजा साहब कियो रे, आपां जाणा किसान तो हाव एड़ो ही है, टच पुंजरियो। एन आपां ही धक्के पग देवे चार। देवे है। देख मारो बाई रो रिश्तो लादो है के। हाँ। पण ओ है समझदार। समझदार, होशियार। ओ होशियार है, ओ लई फाटे कोन धन खने है तो। हाँ, सा। आपरी बतावे कोनी के भाई अपण कने इतो न इतो धन है। हमें बू लाड कोड करे ने बे जिमने आवे, कुण नी आवे निवता दे जणा। पूरो शहर जिमने आवे ने बढ़िया बढ़िया मिठाइयां बणावे, जिमावे। एन लड़को फूटरो घड़ी देखे जड़ो। आवे जो कोई पूछे, ओ किसान ने, आपरे लड़को एड़ो कठूं आयो, आपरे एड़ो कठूं आयो? बो तो केन काणी छोरी जाई, उत्तर दे दे नारी जिकी हेगी। तो के मारो लड़को आपरे नानाणे रेवतो, मारो लड़को नानाणे। इतो फूटरो खूबसूरत लड़को के। हमें बू बे तो धूमधाम ऊं जान छड़ा ने पूरा शहर ने हाथे लेन जाता। एने घणो ही गेणो लेगा, हीरा पन्ना ड्रेसां। एन हाल बा एक। हमें बू यूं कर धूम धड़ाके परणान बिन बाईसा ने लेन आय। तो राजा साहब काई कियो के दो मंजिल मकान है, थारा पिताजी माताजी ने अठे लेवो ने आप अठीज। तो चार चोरू ले बू छन्ने पाछा माई। एन बे पिताजी, माताजी, दासियां, बू आगे हाली बालदी कई राख दिया। के मारे माताजी पिताजी सेवा करनी। जको दासियां हाली बालदी घणी रेवे बू। अड़ने काई करे बा राजकुमारी काई केवे के ओ पतिदेव, कियो काई? के आपां हालो भ्रमण करने। एन आपां कठी नाडी निवाण है जठे आपां झूलने हालो। मैं तो थेट हबा पड़ी, मारे पिताजी रे घर नाडी है बणेड़ी मारे बढ़िया होद। वो मैं नित रोज मैं हिनान। पण हालो आपां धणी लोग हैं जोड़े नावां। तो वो धणी काई कियो के तू गेला मती कर, ए तू मने मती ली जा। के नी, नी, हालणो पड़ी। तो हठ करे तो काई करे धणी लुगाई आगे। तो कियो हालो। बू बा तो बेता बेता बी हगे नाडी रे खने आय। बठे बू सर्प री बम्बी। बे बी नाडी रे मायने आया ने के कियो के पतिव्रता, मैं हिनान करूं माई। तो कियो कर ले। तो के मैं ही झूलूं, थे ही झूलो। हाथे झूलां। कियो मैं आऊं कोनी। के नी, नी, थाने आणो पड़ी। बा हाथ पकड़न बू नाडी रे मायने धणी ने लेन आई। एन धके बू नाडी रे मायने नाखता ही बा हगी नाडी। वो तो आपरे माई पड़ता ही सरप बण एन बो कियो तू पिस्तावेला। सरप बणियो बू न धके बे हेंग नाग नागणिया हिनान करे न बे तो आपरे बिन मंत्र फेर एन ले बम्बी रे मायने बे लेन बड़गा बे हाप सरप पगला। तो बो तो आपरे जान बम्बी में बड़गो। आगे काई करे, दो पत्नियां बिन बड़े, दो नागणियां। दो पत्नियां बू तो बने बिन एक नागण ने इता बिचिया, बिन नागण ने इता बिचिया। तो बे जावता ही कियो, ए पतिव्रता आप हिद? तो कियो भाई मैं रस्तो भटक गो, एन मैं तो घूमूं न फिरूं। बो हाच बोलियो कोनी। अड़ने बू काई करियो के हमें बो रथ लेन आई नी बा उठे दोन जणा झूलने वास्ते। तो हाथे घणे ही हाली बालदी। तो बू रथ लेड़ा ऊबा न कियो, बाईसा बारे आवो कनी। बाईसा रे तो बू हो गड़ा पानी ढोले। जमी कसगी पगा हेठू। बाईसा मन में होचे रे भला भगवान, आपारा पतिदेव नटिया। एन पतिदेव कड़ने गायब। कियो पिस्ताई, हमें केड़ा काम करिया। पण मैं आरला रे एड़ो जोग लेऊं, भगवान री भक्ति करूं, पतिव्रता मिल जाई तो हकरो हगे, नी जणे मैं तो राम जी ने रात न दिन रटूं। पण एकर मारा माताजी पिताजी ने केन तो आऊं, हऊ औरा ने केऊं तो खरी, ने बे कई बेटी हिदी। तो बिन रथ में बैठ मुंडो उतार, ए सीधी आपरे पिताजी कने। पिताजी बिन हामी झांक्यो न कियो रे बेटी रे मुंडो उतरड़ो क्यों? पिताजी दो पांवडा हामी दिया। कियो बेटा, आप रथ रे मायने रथ जोता न मेलिया दोई धणी लुगाया ने। जवाई सा कठे? कियो पिताजी, एवो न मती एवो, हाथी बळगा न होळा ढोले। मामे गलती हेंग, जवाई सा में कोनी। के काई गलती? के काई काई जवाई सा नटिया के मैं नाडी में हिनान नी करूं। आ जादूगरी नाडी। मैं हिनान करियो और मैं हाथ पकड़ बाने माई माडे। माई लेगी माडे। बे तो कड़नी अलोप हुया लदा को। तो बेटा चिंता मती कर। मैं मरणी मरूं पण थारा जवाई सा ने पाछा होदन लाऊं। तो कियो पिताजी मने नी लादा, थाने कठू ला दी। बे दिलासो दे बेटी ने बू। तो कियो चिंता मती कर। तो कियो पिताजी एवो न मती एवो। मैं तो जान भगवान री भक्ति करूं, मारे एक कुटिया बणाई दो। हैं क्या पर बारले पाड़े बाग में कुटिया बणाई दो। ते फिरता गिरता मारे फेरो दे दीजो। पण मैं हमें एक लगा लागते अठरूं को। पिताजी मन में होच्यो रे एकाएक लड़की केड़ा काम करिया। हचा कामड़ा करिया न बा जान हगी हऊ होरा ने की कड़ी। तो हऊ होरा ने ठा ही के वो तो सर्प रो लड़को हो। तो कियो बेटा, क्यों तो जादूगरी लेगो तू नाडी कने? एने क्यों मारे बेटा ने गमान? हमें थानी मन चिंता आवे। हमें मैं करां तो काई करां? हरे री बात री को। तो कियो हऊ ने होरा ने कियो, पिताजी माताजी, आपरा पिताजी माताजी कहते हैं ज्यों हऊ होरा ने कियो के भाई मैं तो तपस्या करूं, माळा फेरूं, थारे बेटो लाजी तो मैं लियाऊं घरे। नी, मैं तो भगवान री भक्ति। तो बे लई जाणियो के भाई आपां राजा री लड़की है, आपां रे लारे थोड़ी रही, हमें आ जचे ज्यूं करण दो। वो आपां रो बेटो होई नी, पण जीव पड़ोड़ो हो न बेटा ज्यूं लागतो। तो बे मुंडो उतार बे धणी लुगाई बैठे। तो बा हऊ बोली बेटा के हाँ, के थू क्यों बात करियो? मां धणी लुगाई दो लड़ता नी, जको ही घणा। एन थे दोई जणा क्यों तो विवाद करियो, एन क्यों बेटा ने गमान आई। हमें यूं कर बा तो आपरे जावे उठे बाग में। पिताजी जान बढ़िया कुटिया बणाई दी। उठे कुटिया में राम, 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 राम माळा फेरे बू। नी तो रोटी खावे, अन्न पाणी रा खण ले लिया। तो केवत भी कह नी मारने पछे तारणे पतो है बू। भगवान साथ में वे नी तो कोई नी बिगाड़ सके। बा राम राम करे, अड़ने बू काई करे, संत महात्मा। बे हगे भी बावड़ी माता कर जावे, बुट बावड़ी दिखी नी। तो कोई एड़ी लुगाई एला, तो एक छोटी किन्या, जलमती किन्या ने, पापी ले घणी वे, लिजान बू बिन में पलेट पत्ता में, एन उठ फेंकन आएगी बाग में। उठे काई करे बा संत महात्मा निंगे आएगी बा लड़की। संत महात्मा मन में होच्यो रे, आ छोटी बच्ची जलमती, कोई पापणिया भागणिया कुण नाखन गी। बे संत महात्मा बिन ले, बे बू बिने बावड़ी रे खन्ने खन्ने रेवे, बिने पाले पोसे। बा यूं करता करता कासी मोटी हेगी। बे लिया फिरे संत महात्मा। उड़ने काई करे, बू बिने बावड़ी रे माथा कर, वो हगी लड़को। बे आपरे काई करे, बा रूप वो मायनो आवे जिते तो सर्प रेवे। एन पांच हात हाथ लेन आवे भले सर्पा ने। बार नीर तई मानखो बण। तो मगतो भिखारी बू संत महात्मा कोई जोगी योगी आवे नी। जका ने सबा ने कोई ने फल फ्रूट भेजे, कोई ने भोजन करावे, कोई ने प्रसादी करावे। बे 20-21 जणा बारे आवे सर्प। बे हेंगा जिमावे करे, वो लड़को जको राजा रो घड़ीक देखे जड़ो कूट रो। बे संत महात्मा ने बाने बढ़िया एक तो दे दियो चांदी रो सिक्को, दांत घसीर देवे, एन बाने भोजन करावे। कोई आवे जका ने, वो लड़को धर्मात्मा है, वो तो सर्प देवता हो। जिमा जूठान बू पाछा बिने पड़े पानी में, पानी में पड़ता ही बे तो आपरा सर्प है, पाछा मम्मी में जाता। वो बू संत महात्मा आपरे बढ़िया भोजन लियोड़ो जीमे, आप लड़की ने जिमाया, आप जीमियो। एन वो चांदी रो सिक्को लियोड़ो, वो जावे गांव हामी। गांव जामे वो जाता जाता बा कुटिया निंगे आई। दिन बदगो। वो मन में विचार करियो संत महात्मा कियो नी है तो आ कुटिया दिखे, आ छोटी बच्ची है, इने लेन उठ जतरा रात भर रे, बस धके जतरे। तो संत महात्मा ठा कोनी लड़की बैठी धके। संत महात्मा गिया न के बा राम राम करे। ए संत महात्मा राजी है रे, कोई मानखा दे मई। तो कियो कुण बच्ची? कियो भाई आप? के मैं तो संत महात्मा। के बाई राजी हुई। कियो रे अपने भगवान आपा जाणा पग मंडना है। बा राजी हुई कि आओ महाराज आओ, मैं तो भगवान री भक्ति। तो बेटा थू के इतनी मोटियार जवान बेटी, एन थू भक्ति किकर? तो वो बा हेंग मांडन बात बताई, पूरी हिस्ट्री बताई। एड़ी बात हुई, मारा पति देव मां हिनान पड़ा करने गया, तो मारा पति देव ता पानी पड़ता दीसिया, पण मन पाछा निंगे आया को। तो हेलाण पूछ्यो के तार पति रो काई हेलाण है? तो कियो मारे पति रो एड़ो हेलाण है, मारे पति रे लाड रे मायने सर्प रो यूं फूण मंडीड़ी है। हैं के काला नाग रे सर्प रो फूण मंडीड़ी है। तो कियो एड़ो के धणी, वो थारो पति ज है के। हैं, वो रोजीना आवे मगतो भिखारी, जितो कितो मानखो बैठो घणो ही बाग में बूटे बावड़ी है। ए सबा ने जिमावण वास्ते आवे 20-21 जणा। पण वो लड़को इतो खूबसूरत फूटरो घड़ी देखे जड़ो। एन इतो मस्त है देखता ही। बा मन में होच्यो, वो ही जे मारो धणी जणा। बा हेंग हेलाण बताई दिया। तो बे संत महात्मा पूरो हेलाण बताय के एड़ो लड़को आवे, जीमण जूठण लावे, एन दांत घसी रे पाछा चांदी रा सिक्का देवे। बात तो थोड़ी करी न कोई घणी करी। कियो संत महात्मा, थारो भगवान भलो। मारा पति देव कन मैं जाऊं, मैं लेन आ जाऊं के। तो जा बाई। बा तो नाटी नाटी सीधी बिन बावड़ी कने। कियो, हमें तो रात पड़गी, दिन उग्यो टाइम उठ बैठ। तो पुराण टाइम डर कोनी हो भूखी, हमें डर कितो है, आपां कठे नी जा सकां। तो बा तो नाटी नाटी गिवी न हमें उठे जान बावड़ी रे मोटो देख्यो है तो रूंखड़ो लागोड़ो बड़लो। बुने हेठे जान बैठ छिपन बैठी। एन बो तो दिन उगो न आप एन हाथे 20 जणा छोटा मोटा सरप। बे पाणी में नीरे न बे नीरते ही सब मानखा दे बण। तो जितो कितो मानखो बैठो मावी कोनी बुबुटे। पण यूं नी ठा वाने के वो सरप आवे। बे केने ज्ञान करे। बे तो आपरे बढ़िया भोजन लेड़ा हाथां रे मायने। कोई ने किनी जिमावे, कोई किनी जिमावे, बे तो नारा नारा जिमावे, दांत घसी रा चांदी रा सिक्का देवे। एने बा लड़की देखे, कियो रे, बो अपरो पति देव, बो पति देव बारे आय। बा तो कोई थोड़ी करी, घणी करी जान, बिन धणी रो हाथ पकड़ लियो। कियो हे पति देव, आप कटने गायब हुया? एन मैं रात दिन भगवान री माला फेरूं, महादेव डोकरा ने याद करूं, शंकर भगवान मारे साथ में। मने भूख लागे न कोई तिर लागे, एन मैं तो रात दिन भक्ति, मैं तो नर नाव रो मुंडो ही नी देखूं थां टाळ किनी। एन थे मारे में एड़ो काई धोखो। वो धणी देख, धणी रो जीव खुश हुयो। कियो रे, अपारी पत्नी मिल ले। आ पतिव्रता नारी, मैं तो जाण्यो कटे गी परी वेला, पण आ तो अपारो इंतजार करे। तो कियो मैं थने ना दी नी, के आ जादू री नाडी है, मने माई मत लीजा। तो कियो पतिदेव, हमें जिंदगी में हासा रे ही नी, जिते मैं बात करूं को, पण एकर मारे घरे, हमें थे मारे हाथे हालो के, ए थाने बिना मैं तो कटे जाऊं न कोई आऊं, भूखी न तिरी मरूं तो थाने पाप लाग। तो वो सर्प देवता बणोड़ो लड़को, वो काई कियो के थने छोड़ूं तो ही पाप लागे। मारी दो नागणियां है भले इन सर्प में, इन बम्बी में, बाने छोड़ूं तो ही पाप। दो पत्नियां तो बेन, एक तीजोड़ी पत्नी थू राजा री राजकुमारी। तो मैं तो बड़ो दोषी हेगो। के जणा काई यूं करूं, मैं दिन दिन रेऊं थारे कने। रात रा मैं अठे आय। एने जे ठा पड़गी नागणियां ने, के दे भाई, मारा पति ने लेगी राजकुमारी, तो जित्ता कित्ता सर्प आन है गांव ने खत्म कर। है के सर्प हमजे घणा है। तो काई कियो जणा, के जणा काई दिन भर रह जाऊं थारे कने, के रात रा अठे आय। तो के बात सही है, मने मंजूर है। हमें कियो जणा हालो पहला मारे पिताजी कने, माताजी कने, पछे हालो थारा माँ बापा कने। हमें बू बा तो राजी राजी खुशी खुशी बिना धणी ने लीवड़ी सीधी जावे। राजा साहब री नजर पड़ी न के रे बेटी ने जमाई बे आय। एन राजा राजी हिया, बीमार पड़गा बेटी रे गया पछे। बे माताजी न पिताजी राजी हिया, ढोला ढमके बंदान लेगा। के बेटी जमाई सा थे हित गया। जण बा मांड बात बताई। कियो पिताजी एड़ी बीती मारे मायने। तो बेटा हमें बात मती करजे कदी। के नी करूं। तो के हमें मारा how होरा कन जाऊं। तो जा बेटा। तो वो how न होरा बे इंतजार करे, रोवे, माथा फोड़े, लटिया तोड़े, के बहू ही गी न बेटो ही। धके जान बान देखे न राजी है बे। कियो वाह ए बहू, वाह बहू, वाह, थारे माई बहू वे तो मारी। मारा बेटा ने ली है जड़ो जड़ो। तो बू बे राजी हिया करिया न बा काई कियो बो धणी। कियो तू किनी बात मती बताजे। किनी मती कहजे के बम्बी रे मायने पाछो सर्प होन बार नीरतो करतो, किनी मती बात। जो मैं दिन बत्ते हिंजिया पड़ता ही मैं मारे रोजीना उठ जाबो करूं मारे घरे। दिन उगते ही मैं अठे आय। तो कियो वा नी कहूं किनी। अड़ने काई करे बू के पेट फूट जा पड़ोसणी नी देखी वे तो। बात नी हुणी बाप धके नी चावी करे जिते पेट फूट जा। एक पड़ोसण बू देखी वे तो एड़ी दुष्ट पापण। जो बा काई करे रोटी जीम जुमान बिन कनी मेल बणायोड़ो पाड़े। किन बिन राजा राजकुमारी खने मेल बणायोड़ो बिनो चुगलणी रो। बा काई करे के बा मन में विचार करे रे के वो मेला में मिनख फिरे। एन पाछो नीचो उतरनो सर्प कीकर बणे। है के सरप कीकर बणे? इने मरावां जण जक पड़े। कुण के? बा चुगलणी। बो सरप बू एक दिन देखे, दो दिन देखे, बा देखे, बात के मारो पेट आवसे। है के मारो पेट आवसे। बो तो आपरे लड़को बणियोड़ो जको एकदम सरप बणियो। आ मोटी बारी। बू मूं मेलां रे मांई निकळ ने जावे नीचो। अन के हाको करियो, बेटा पोता आवो रे, कालिंदर जावे, बेटा पोता आवो रे, कालिंदर जावे। हगळा आया बू पड़िया माथे जो बीने ठोक ठोक न अधमरियो करियो, बीने मारियो न के बो तो लड़को बणगो। लड़को बणियो न के बा डरी थर थर थर, ओहो, किसान रो लड़को होतो। आपां जाणे सरप है। बीने मारियो बू न के बा ने ठा पड़ी बीनी पत्नी ने, न के बा एकदम दौड़ी पाछी धम धम करती नीची आई न कियो रे मारा सरप ने मार। ए पड़ोसण थारे कीड़ा पड़े थारे। थारो कांई अड़ा आइलो खातो, वो तो मारो पति देव हो। पर धके जान देखे न कियो रे मारे पति ने मार दियो, मारे पति ने। तो हम डरती हास नी बोले हगळा। कियो राजा ने ठा पड़ जाई, घाणी में घाल पील दी, तोप रे मुंडे उड़ाई दी, अन घरे बैठा मौत खरीद। आपां तो जाणे सरप है। बा कांई कियो राजा री राजकुमारी, कियो मारे पति ने जळण दूं कोनी। के क्यों? के हाँ, एक लगान लाख ताई जळण दूं को। के जणा? के शिव शंकर भगवान रो मिंदर है, उठे मैं तपस्या करूँ, मारे धणी ने बुड़ ले जार हाण दो। कोई नी जळावोला, जे जळाई दियो तो माथो फोड़ मर जाऊंला। तो बीने पिताजी कियो भाई, मारी बेटी के ज्यूं करो। हमें बू हंगारे पूरा शहर में लाई लाग। हमें हगळा चिंता करे तो बे ही करे, मानखो बैठो मावे कोनी। बारे हगळा कियो रे बाईसा कांई करी इन लाश रो? हमें जान शंकर भगवान री माला फेरणी हुई, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय करण लागी। हे शंकर भगवान, के तो मारा पति ने जिंदो कर दे। ने हमें शिवलिंग रे माथे माथो फोड़ फोड़ मर रहे। हावण रो महीनो बू, शिव शंकर भगवान बे परसन हुया। कियो ए बेटी, तू क्यों वठे यूं दुख में बैठी? कियो शंकर भगवान, मारे धणी ने जीवतो करो। तो मारे हासा रे जिंदगी में जिते मैं शंकर भगवान रे कावणा करूं, आपने उजागर करूं, पण मारे धणी ने जीवतो। तो बू शंकर भगवान जीवतो करियो। तो कियो बेटा, बा कांई कियो बोलता ही कि ओ थारो अमर सवाग। शंकर भगवान कियो। तो कियो बावजी आधो अधूरो है अमर सवाग। के क्यों? के क्यों कांई के हमें थे जिंदो तो कर दियो, पण मारो धणी दिन दिन रेवे अठे, रात रा देवे हाप री बम्बी में जावे, रात रा हाप री बम्बी में जावे, तो मारो तो आधो अधूरो है हवाग, है तो कठे पूरो। के जण बेटा यूं कर, तू मैं केऊं ज्यूं करी नी, तो जिंदगी भर थारो धणी थारे कने। तो कियो मैं केऊं ज्यूं करूं जण बताओ कांई करणो? कियो एक तो हाप री अंगूठी माथे हाप मंड्योड़ो, अंगूठी बणवाई ले चांदी री। हैं, के चांदी री? अन एक गळा रे मायने ताबीत पेर ले, सांप रो बण्योड़ो घड़ान, कियो पेर ले। अन थारा धणी रे ठोड़, ओ तो थारा धणी है ही जे। अन उठे नाग देवता बणा, अन मैं मती सर्प ने मेल। कुण केवे? शंकर भगवान केवे। अन बा माई बातां करे। लोग दुनिया केवे रे धणी मरोड़ो पड़ियो, बातां करे किनूं? तो बा तो बू भगतण ही भगवान री। बीने ठा पड़े न बा हेंग हुणे। तो शंकर भगवान लीला फेरी बू मोटो सर्प बणायो नाग देवता। तो आधो हंसो इमें घाल दियो, आधो बीमें घाल दियो। कियो भाई लड़का, जा थू थारी पत्नी साथ में जिंदगी भर। अन थारे ठोड़ मैं सर्प देवता मेलूं, जको बो सर्प देवता आपरे नागणिया कन जातो। ए लड़को राजी हुयो। वाह शंकर भगवान, वाह शंकर भगवान, एकदम बैठो हुयो। कियो बेटा, बैठो है, थने नींद आयगी। बो लड़को बैठो हुयो, बू राजी हुया, हैं जोड़े पगां पड़िया शंकर भगवान रे। लोग दुनिया देखती, पूरा शहर री। कियो रे वास्ता रे मायने बाईसा वे तो एड़ा, आपरा धणी री जान बचाई दी। अन हमारा आपां तो बाळ न भस्मी कर रे। अन राजा राजी हुया रे, आ मारी बेटी नी है, आ तो पार्वता रूप है के। जणा पहला जान आपरा धणी ने उठ ली, अन हमें अठे खत्म कर दियो, तो ही भगवान रे आगे अरदास कर, अन धणी री उम्र बधाय। तो बू हैं जोड़े पाछा दोनों धणी लुगाई, अन राजा साहब ढोला रे ढमके बंधान लिया। जण कांई कियो कि हमें पिताजी मारो धणी कठे जावण आळो है को। हमें बू बे राजा साहब हगळा पूरा शहर में फेराई दी आदमी। कियो राज तिलक देऊं मारा जवाई सा ने। तो आपरो राज तिलक बीं लड़का ने गिद्दी माथे बाणे तो राजा साहब है निर्मल जेड़ो ही बो लड़को, पूरा गांव ने परोटे, बू दुखिया रो दुख मेटे, एन माँ रे बाप री सेवा करे, एन ठटोक ने हऊ होरा ने बाळिया, एन ठटोक ने माँ बापा ने। एड़ा सर्प देवता रो लड़को बणियो तो बू बाने जिंदगी भर पार घालिया चारूं माँ बापा ने। तो खाया पिया ठाट करिया। तो राम राम सा, अठे म्हारी बात पूरी हुई। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।